बेटा, ध्यान मेरे कोई हुआ न होसी अग। कोई हुआ न होसी अग रे, कोई हुआ न होसी अग रे, कोई हुआ न होसी अग रे, कोई हुआ न होसी अग। सरवण सा बेटा, ध्यान में कोई हुआ न होसी अग। ए मिथिलापुर के पास बसे थे खास विप्र विप्राणी, विप्र विप्राणी जी। ए जी, ए जी विप्र विप्राणी। वो थे नैणों से, वो थे नैणों से अंधे भज हरि वाणी। जाने जाया पुत्र एक रखी प्रभु, एक उमर की आणी, उमर की आणी जी। महाराज उमर की आणी, एक जी उमर की आणी। जिनका था सरवण नाम रे, जिनका था सरवण नाम पकड़ की मन में ठाणी। पकड़े का पता चुकाया, ओ चल काशीपुर में सरवण आया। पकड़े का पता चुकाया, अरे चल काशीपुर में सरवण आया। पट घर का मता उपाया रे, पट घर का मता उपाया रे, रस्ते में ग्राम एक आया। अरे हाँ रे, भगवान भोजन का। बोले भक्त भगवान की जय हो। अरे, अरे सरवण सा बेटा के संसार में कोई हुआ न होसी आगे। आगे। मिथिलापुर के पास बसे थे खास के विप्र विप्राणी। अरे वो थे नैणों से के अंधे भजे हरि वाणी। वाणी, अरे। सरवण रा पिता ऋषि शांतवन भगवान जी राज ऋषि हा। और सरवण री माता ज्ञानवंती जकी अयोध्या नरेश चक्रवर्ती सम्राट महाराजा दशरथ जी महाराज री है जकी बहन है। क्योंकि राज ऋषियों रे और क्षत्रियों रे बी टेम में संबंध हुया करतो, रिश्तो हुया करतो। और सरवण रे स्त्री रो नाम हो विद्या और सरवण रे सुसरे रो नाम हो वैद्यराज ज्ञानदेव। अरे। जण महाराज के मिथिलापुर के पास बसे थे खास, और विप्र विप्राणी, अर बो थे नैणों से अंधे, भजे हरि बाणी। श्रवण रा माता पिता जका नैणा सूं, आंख्यां सूं आंधा, अर भगवान रो है जको भजन किया करता। जय हो। अरे वो थे नैणों से अंधे के भजे हरि बाणी। जन्म आंधा कोनी हा, श्रवण रा माता पिता जका बाद में आंधा हुआ। श्राप, ऋषि रो श्राप, जको कुल गुरु हो, जके रो श्राप हो, और बी श्राप ये दोनों है जका नेत्रहीन हो गया। पाछो बी श्राप ने मोड़ियो, बी कियो थारो एक पुत्र हुई, आप ब्रह्मा जी री है जकी उपासना करो, ब्रह्मा जी री है जकी भक्ति करो, और वो पुत्र थाने चार धामां रा तीर्थ करार ले आए। अरे। चारों धामां रो तीर्थ ला करके और इस सरयू नदी रे तीर्थ में मिला जल में, अर महाराज थारे आंख्यां रे माथे जको छांटा दई, बी टेम रे माथे थारी आंख्यां जकी खुल जी, पण बी तो काम हुयो ही कोनी महाराज, पहली काम तो निवड़ी गयो। निवड़ी गयो, बीच में। हाँ। जण के ज्योंने जाया पुत्र एक, और रखी प्रभु टेक, अर उम्र थी हाणी, अरे जिन खाता श्रवण नाम भी पढ़ने की मन में ठाणी। श्रवण रा माता पिता श्रवण ने देख करके के बोले, वीरा, ब्राह्मण रे घर रो शरीर है, अर ब्राह्मण ने जको विद्या पढ़नी जरूरी है, क्योंकि ब्राह्मण रा छव कर्म है, विद्या पढ़नी और विद्या पढ़ानी, यज्ञ करना और यज्ञ कराना, और दान लेना और दान देना। ये छव कर्म ब्राह्मण रा, खाली दान लेनो ही नहीं, देनो भी जरूरी है। बे भी अपने को आण जबान जन करो दान, गौदान करो, और भी भूखा भिखारी है जको ने करो। क्योंकि आपो नहीं ला तो कोई और घणा ही है ना। हाँ, भाणजे ने दे। हाँ। जण महाराज, श्रवण है जो वो विद्या पढ़ने रे वास्ते जावे, जद बी टेम रे मां काशी जी रे मां विद्या है। आपने अठे विद्या रा गुरुकुल कम हा। काशी जी रे मां गुरुकुल होया करता, अर गुरुकुल री पढ़ाई। जण के पढ़ने का मता उपाया, अरे चल काशीपुर में श्रवण आया। अल्प समय में अर महाराज पूरी विद्या प्राप्त करी। अर बी टेम रे मां जकी अपनी मातृभाषा जकी संस्कृत, संस्कृत री जकी विद्या ही। हाँ, बठे कॉलेज ही महाराज, डूंगर कॉलेज। गुरुकुल होया करते, कॉलेज तो हमें बापरी है। गुरुकुल री पढ़ाई और श्रवण विद्या पढ़ करके और वापिस घरे आवे। जण के पढ़ने का मता उपाया, अरे चल काशीपुर में श्रवण आया। अरे पढ़ घर का मता उपाया तो रस्ते में ग्राम एक आया। श्रवण है जको विद्या पढ़ करके वो वापिस घरे आवे, तो बी टेम रे मां रस्ते रे मां एक गांव आवे और बी ग्राम रे मां आवता ही दिन बध जावे। अर बठे जको पहली आपनो हर आदमी यूं देखतो रस्ते बेवता जणे के महाराज रात पासो जठी लेवता के पहली तो आपरी कोई समाज रो हुवे घर। अर जके गांव रे मां आपरी समाज रो घर नहीं मिलतो, जण कोई दूसरे रे घर रात पासो लेवता। तो श्रवण बठे पूछे कि भाई अठे कोई ब्राह्मण रो घर है? जण कोई आदमी है जको ब्राह्मण रो घर बतायो है, वैद्यराज ज्ञानदेव रो, और श्रवण बठे जावे है, और बठे री काई हकीकत है, काई बातां कह दो थे। अरे शाबाश कह दो। अरे होणी थी श्याम देखो, होणी थी श्याम, आ गया है काम विश्राम लेने की, श्रवण लीनी मन में धार। अरे जाय ब्राह्मण घरे राम राम बोला, अपना कर लिया रे संभाल रामा। घणा। अरे कौन रे ग्राम मेरा क्या है नाम भाई, अरे सारा रे भेद तमाम बता। अरे कौन गाम है भाई रे, कौन गाम है तेरा, क्या है नाम है भाई, सारा रे भेद तमाम बता। अरे कछु ते उदास लेके लंबा जाणो सांस, आजा ठीक बेटे रे रामा। अरे कन्या की हाणी मेरे आ हो रही स्याणी, वो जिनको परणाणा जाणो करना क्या। बोला श्रवण कुमार देखो करके विचार यार, आ तेरा विचार है तो बुझे को ब्याह। अरे मेहंदी रे रोली जल्दी बचे भोली है, चावल मूली दिया है मंगाए, आ ब्याह कराया मंगल गाया। अरे निज पुर पावता करके। ओ आ पवते निज अस्थान में, आ पवते निज अस्थान में। ए बहू पगा सासू के लागे रे, श्रवण का बेटा ज्ञान में कोई हुआ होशियार रे। बोले भक्त और भगवान की जय हो। तो अब कहे, होनी थी शाम, आ गया है ग्राम। अरे के विश्राम लेने की सरवण लीनी मन में धार। अरे वो जाय ब्राह्मण घर राम राम बोला, अरे अपना वस्त्र लिया है संभाल। सरवण जा करके अर बी ब्राह्मण रे घरे, ए महाराज, बारे एक है जको ओल्ड वाली तिवारी, अर बी तिवारी रे मां है जको जार आप बरोबर कन झोली झंडा जगह आपरा रख्या है, अर बठे जको आसण लगायो। जण के आया घर का धणी, अर क्या कहूं मैं घणी, अर बांरी बणे जिसी खातिर दीनी बणाई। अब वो ब्राह्मण आयो है, आर सरवणो रामा सामा करियो है। जिसी आपरे घर में मिर्च रोटी बिसी है जकी बीने आव भगत करी है, भोजन भी प्रसाद भी करवायो है। जण वो ब्राह्मण पूछे कि कौन ग्राम तेरा, क्या है नाम भाई, सारा भेद तमाम बता। ए महाराज, आप कुण हो, कठूं आया हो, काई नाम है, काई थारो ग्राम है? जण सरवण है जको बतायो है पूरो के मैं मिथिलापुर रो रहने वालो हूँ, मारो नाम सरवण है और जाति सूं ब्राह्मण हूँ। अर मैं जको काशी जी रे मां विद्या पढ़ आयो हूँ, अर दिन बद गयो, इर वास्ते रात्रि रे मां विश्राम करने वास्ते थारे घर रुक्यो हूँ। जण महाराज के कछु थे उदास, अर लेके लंबा जाणो सांस, अर जा ठीक बैठे के उण रे पास। अब सरवण बी ब्राह्मण ने देख करके बोले, महाराज, हूँ आयो जणे हूँ कर देखूं, आ थारे मोंडे रे माथे जो उदासीनता कांई बात री है? हाँ, ओ के बात है? जण बो कहे के कछु थे उदास, अर लेके लंबा जाणू सांस। अर जा ठीक बैठे के उणरे पास। थे ए यूं हूंठे ऊपर ऊपर हास लो, कांई बात है महाराज? जण बी ब्राह्मण देख करके बोले, महाराज, म्हारे एक जकी लड़की है, अर जवान है, बीरो हाल ताई कठी है जको संबंध नहीं जुड़्यो है। ईं खातर म्हारे आ है जकी चेहरे रे माथे उदासी रे। माइतर रिया भी क्रिया करे महाराज। जण वो ब्राह्मण के, कन्या की हाणी मेरे हो रही स्याणी। स्याणी के मोटियार रे। कन्या की हाणी मेरे हो रही स्याणी, अर जिनको परणाना जाणू करना क्या। श्रवण बरोई है जको पंचांग रो है जको जाणकार हो, टीपणे रो। श्रवण बो टीपणो खोलियो है। अर आपणे घनश्याम जी दादा रो नहीं पूरो है जको आखेड़ी हो। अर महाराज टीपणो खोल करके बे टेवा मिलाया है। अर महाराज बे श्रवण रे हामा आया। श्रवण विचार करियो, बेटी इयां कियां हुई? दुबारे मिलाया, दुबारे मिलाया अर बा बात हागणी। जण बी श्रवण देख बी ब्राह्मण ने कियो, बोले, महाराज, एक बात हूँ थाने कह दूं, थे जे रीस नहीं करो। बोले, काई? कि आ थारे जकी लड़की है, ईरो संबंध कियो म्हारे हागे। जण बी ब्राह्मण देख री कियो, बेटा बाप, ईं रीस कोनी, बैठी गायां माथे जो पचासो पड़ियो है। अरे। भळ चाहिए कोई। अर ब्राह्मण रो घर रोली मोली, आनी चीजां री कोई कमी है कोनी। जण बठे ने तो कोई जान बुलाणी, ने कोई भात देणा, ने कोई छिन्या देणी। जण महाराज श्रवण कहे, बोला श्रवण कुमार देखो करके विचार यार, तेरा विचार है तो मुझको ब्याह। अरे। जण के मेहंदी रोली जल्दी घोली, अर चावल मोली लिया है मंगाए। अरे। अरे ब्याह कराया मंगल गाया, वो निजपुर पहुंचा है करके चाव। अरे। श्रवण है जो तुरंत ब्याह करके और आपकी स्त्री विद्या ने जो साथ में लेकर के और आपरे मिथिलापुर आवे। आ पहुंचा निज स्थान में के बहू पगां सासू के लागे। अरे श्रवण सा बेटा संसार में कोई हुआ न होसी आगे। अरे। बहुत बढ़िया। लुगाई भगवान जी बेऊं से फेरे आवे नी जणा ओळखे भाई लाल आंख रो है, धोली आंख रो है। अरे। ओळे से के बोले, और तो थारो हगळो काम ठीक लागे है, पण महाराज थांकी माँ रो हभाव पलटो पड़े। अरे। समझदार अगर जे बच्चो है, फिर वो यूं कह दिया कि यूं है, माँ री ठोड़ माँ है, ए थारी ठोड़ तू है, बाकी आपणे घर में खुशी में रहो, आराम में रहो। बाकी महाराज आजकल रो समय इसो है कि तू चिंता क्यों करे, दिनों माँ हूँ बात कर ले। अर माँ रे हामो जा करी टेढ़ो बोल, माँ तू धूड़ खावे जेड़ी है। बा कहे, मैं तो बस खाऊं है बेटा, थों जेड़ा जन्मिया जण धूड़ तो खावणी है। हैं? हाँ, कौन है महाराज? तो बस श्रवण वाली स्त्री आपणो वो मकान है जो निगे करे भाई, काई तरीके रो मकान है, काई रो रहन सहन है। क्यों मकान बिचारे रे खंडे हूँ थोड़ी चिन्हूड़ो, घर छाव देखी। तो कवि अठे काई कहे? कह दो। आवार के। अरे धर के देखे ध्यान टूटोड़ी सी, सान देख चकराई, देख चकराई जी। ए जी, ए जी, ओ देख चकराई। जी महाराज, ओ देख चकराई। कोई जुल्म किया माँ बाप रे मेरे, जुल्म। भक्त वत्सल भगवान की जय हो। अरे तो अब कहे, धर के देखे ध्यान, अर टूटोड़ी सी सांग। सांग, अरे। अर देख चकराई। अरे। अरे के मेरे जुल्म किया माँ बाप जको मने इस घर में परणाई। अरे। बा श्रवण ने कहे कि तूने पहला न कीनी बात, अंधा है पितु मात। अरे। आ बात तैं बठे जो करी क्यूं कोनी पहला के भाई म्हारा माता पिता है जका आंधा है। हाँ, धोखो करियो। ओ तैं म्हारा हागे धोखो कियां करियो? तूने पहला न कीनी बात, अर अंधा है पितु मात, अर हुआ दुख भारी। अरे तैं करी है कपट री बात, जको तू मुझे क्यों लाई? तैं म्हारा हागे जको धोखो करियो। अरे। बा के, हैं? हाँ, टेवा ही मिलाया बेटा। बा के मेरे पड़े कर्म का फंदा। अरे। अरे मिल गया सासु ससुर दोनों अंधा। अंधा। वाह। अरे दिल देख भया शर्मिंदा रे के मुझसे ना होगा धंधा। धंधा, अरे। थारे घर में क्यों म्हारूं कोई काम आज हुए न कोई काल हुए। हाँ। क्योंकि सात बीसी गायां जको श्रवण रा पिताजी है जको महाराज राख्या करता घर रे मां। बांधा ही। हाँ। तो बठे बा श्रवण ने और कांई कह देखो। कह दो। कह दो, बिना आदमी नु टवको कुण देखे तो? हाँ। बिना आंख्या मियालो टवको कुण देखे? अरे अंधा, अरे अंधा रे बंदा, होता रे गंदा, अंधा रे देता धोखा धोखा। अरे! अब कहे, अंधा बंदा होता गंदा, के अंधा देता जुल्म रचा। अंधा पाया दिल घबराया, अरे मन क्यों लायो तू अठ जाल बिछा। अरे लायो अठे ना रहूं अठे, के चाल बठे पीवर पहुंचा। बा कहे, तू मन म्हारे बाप रे बठे पहुंचा दे, ए तू ही बठी आ जा। अरे म्हारे बाप रे घर धीणो घणो ही है, ए दोनूं बखतां तने जको खीर कर कर जिमाऊं, ए आंधी ने आंधकी ने मरण दो, आप ही के हड़हड़ा रे जगह मरजी। मरजी। हाँ। घर जवाई हालो। हालो बठी। अरे। जण बा कहे, चाल पीवर तन घालूं खीर। अरे। अरे तेरी सारी तजबीज देऊं बणा। अरे। अरे सा, क्यों को बणावे नी महाराज? जण बठे श्रवण कहे के हे नारी तू बोले खारी, हत्यारी तेरा करना क्या? अरे। अरे मात पिता की एक सेवा करना, अरे घड़ी का बदला उतरे ना। माता पिता री सेवा एक घड़ी रो ही है जको बदलो उतरे कोनी। जके रे मां, ए तो आंख्यां आंधा है, नेत्रहीन है, देवता रे समान है। मात पिता की सेवा करना के घड़ी का बदला उतरे ना। अरे के अंधे पितु माता देव मनाता। अर सेवा सेती पार लगा। अर के हे ठाकुर जी कृपा कीजो, तेरे भी लड़का हो जाए। आज आपां आपणे मायत री हेवा करां तो काल ने आपणा टाबर बीसी है जकी आपणी सेवा करे। अरे, अरे। हे ठाकुर जी कृपा कीजो और के तेरे भी लड़का हो जा, अर जन्मे कन्हैया, अर बंटे बधैया। बधैया। अर मैया मन में मौज बढ़ा, अर कीचड़ पर तो के मैया सोवे अर बा सूखा देवी तले बिछा। ओ जको पो माघ रो महीनो, जके रे मां टाबर है जको महाराज रात ने जको पेशाब करे, जण माता है जकी कोई करे के बठे बी इलेड़े में आप होवे, अर बी टाबर ने हुकेड़े रे मां होणे, बी टाबर ने कठी काल ने ठंड नहीं लाग जावे। अरे राम जी, भगवान जी, बी माता रे लिए पछे महाराज अगर जे कोई गैर लफ्ज बोले तो बीं हूं बेसी संसार में कोई अपराधी नहीं है। मन में भाव आवे तो खत्म। मन रे मां भाव है तो बीरो अपराधी तो है महाराज, हैं? अपराधी। हाँ। कीचड़ पर तो मैया सोवे के सूखा देवी तले बिछा, अर पाल पोस के हुआ होश, अर चढ़ा जोश तब दीना ब्याह, अर नारी खोटी लहर लगा दे, अर सासू ससुर ने दे छिटका, अर के चाहे ज्ञान घोळ कर पाऊं, बाकी कळियां री नेड़ा नहीं जा। श्रवण बीने जको घणी प्रकार हूं जको ज्ञान सुणावे, पण महाराज चोपड़ियोड़े घड़े रे छांट लागे तो बीरे लागे। अरे, कलकाणी। क्योंकि बा तो महाराज करकसाई, क्योंकि संत बिजलदास जी महाराज लिख्यो है जोधपुर वाळा, काई काई। अरे म्हारो हिरदो जळे दुखदायक, तज नार करकसा भूंडी रे, तज नार करकसा भूंडी। अरे आंख पोसणती जुआं रे, पूंछ नाक मोटी थपका रे। अरे आंख मोटी जुआं रे, पूंछ नाक मोटी थपका रे। ए अधपाती ने तवे उतारे, ओ ए घरवाळी भूंडी, म्हारो हिरदो जळे दुखदायक, तज नार करकसा भूंडी रे, तज नार करकसा। अरे भाला भूला मने क्यों मारे, धूड़ देऊं तेरे घर रे लारे। अरे भाला भूला मने क्यों मारे, धूड़ देऊं तेरे घर रे लारे। ए ससुर पीवर में जाय के, मुड़ के ना आऊं जी, थारो हो जड़े काय के तकनार कर सा, मेरे तकनार कर सा। अरे लोग हंसे घर में दुखदाई रे, ऐसी नार रखो मत भाई। आ लोग हंसे घर में दुखदाई, ऐसी नार रखो मत भाई। ओ बीजन दास सुनाय के, आ कोरी भली मुंडी, अरे गले दुख, काय के। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। संत बीजलदास जी कामड़ जोधपुर निवासी लिखे, भगवान जी, मारो हिरदो जळे दुखदाई के तज नार करकसा भूंडी। आटो ओसणती के जुआं मारे। अरे। आटो ओसणती जाई, परात रे मांई है जो फटको बोलाई दे। अरे, अरे। भाई खाज कांई हाले जो कोई जुआं है ला। अरे, अरे भाई। अरे पाछे रोटी रे मों लाग जावे। और जिते ओ नाक वालो प्लेटफार्म चालू। अरे, बेरण पाछा हाथ धोई कोनी। अरे। आटो ओसणती जुआं मारे के पूंछ नाख रोटी थपकारे। अरे। अरे अध पाकी ने तवे उतारी। अरे बा फूसक नार फरूंडी। जिते टाबर के मां रोटी आधी राखण वेलार के ले लेगे झाल के। अब महाराज के खुला केस जुआं घणी होती। अर खावे घणो सिंझा में सोती। सिंझा खाय पीर कुंभकर्ण नहीं हुए। अर जागे कणो? हुरजमुखी आठा जेवा जणा। जागे दिन चढ़ाई के, अर बा फिरे घरो घर ढूंढी। अरे के मारो हिरदो जळे दुखदाई की तज नार करकसा भूंडी। उठती किसो घर में काम लागे। पड़ोसी रे घर जा बोले, भाई, थारे हाक कोरो करो? बोले, मारो तो भाई सुबह तो है कोनी, राताड़ो है आलू, वो तो कर दे चालू। दो फलका खा अगले घर जा बोले, भाई, थारे? बोले, मारे रांधी दाल, तो क्यों करे टाल, ले ला तू ही। हम आपरो कोटो पूर्ति और घर रो धणी खेत में अडीके भाई माथो आवे। भातो माथो तो आयो लागी। हाँ। अब बिचारो है जो वटूं आयो थक्यो खेत हूं आवे जण दो चार है जो रीस रे मों देई ले। जण कई कई एड़ी वे के ठाला भूला मने क्यों मारे, धूड़ देऊं तेरे घर रे लारे। लारे। अरे मैं बसूं पीवर में जाय के, अरे मुड़के ना आऊं पूठी। अरे मारो हिरदो जळे दुखदाई की तज नार करकसा भूंडी। भूंडी। तो संत बीजलदास जी महाराज कियो है कि लोक हंसे और घर में दुखदाई। दुनिया हंसे अर घर में दुखी हुए, तो के ऐसी नार रखो मत भाई। अरे। अरे बीजलदास सुणाई के बा कोरी भली न कोई मूंडी, बा तो कोई हुगरी भली न कोई नुगरी भाई। अरे। मारो हिरदो जळे दुखदाई की तज नार करकसा भूंडी। तो बीरा मां लक्षण है जो कुछ एड़ा। तो इने सरवण बिन के बड़े प्रकार हूं समझावे, यूं घाव लगे है म्यान में। अरे। क्योंकि तलवार म्यान रे मां रे। पण बीरा मां है जो घाव लागे, पण बा कुटिलता त्यागे थोड़ी है। यूं घाव लगे है म्यान में, दिन रेण कुटिलता जागे। अरे सरवण सा बेटा संसार में कोई हुआ ना होसी आगे। आगे, वाह, वाह। अब भी मन में विचार करियो कि ओ यूं तो सेवा करण दे कोनी, यूं छाने ईरी और ये जो सेवा करो। अरे। तो बाऊं कई दिन बदीत होया। जब एक दिन बा कोई पड़ोस में कुम्हार रो घर हो, और बण कुम्हार रे घरे जावे, और जाकर के बी कुम्हारी हो जो कोई मीठी बोली है, और कुम्हारी ने जार कोई कह कई बात बने देखो। ये जान दे। अरे गई है कुम्हारी पास धर्म की सास मेरी तू, आई मेरी तू आई। अब कहे गई है कुम्हारी पास। पाड़ोसण मां सुजाजी कोई कुम्हारी रो घर हो, अर बठे गई है और जार बीरे जको पगां लागी है। बोले, मासा, आज थारे कने जो काम आई हूँ। कुम्हारी देख अपने विचार को, आज इतनी मीठी कियां बोले, कांई बात है? अरे सा, गई है कुम्हारी पास, अरे के धर्म री है सास, तू म्हारे धर्म री सासू है, अरे मेरी है तू माई। अरे आज के पड़ गयो थारे से काम और चाल कर मैं आई। आज हूँ थारे कने काम आई हूँ। बी देख के बोल भाई, बोले, अठे नहीं, मां हालो, क्योंकि अठे भीतों री कान हुवे। जण कुम्हारी मन में विचार कर रियो, आज कहीं न कहीं आपणी है तो भाग जाइयो है। हाँ। मां ले जाए। अब महाराज, बी मां जाए और बीने कियो, तू मने ई प्रकार हांडी बणा दे, जको हांडी में एक बारूं देखे जण बा एक लागे, अर मां बीरे पड़दो है, मां एक 4 इंच तू है जो पार्टीशन घाल दे। मिरियो मावे दोनों पासे। दोनों पासे मिरियो मावे, इसो मोटो है जो कानो राखणो। हांडी घड़ दे मोय और के बीरा पड़दा रखो दोय। अरे करो चतुराई, काम चतुराई में करणो है, कानो कान कोई ने खबर नहीं हुवे। अरे तू मुख मांग्यो ले मोल के संग में ले। आगे लाई हूँ पहले। बी देख कियो ई ढाळे ऊंधो काम करे, जण बी देखियो भाई पैसा तो एक नु फुल मांगणा है पर। हाँ। आवड़ी है। जण महाराज तो पगे लगे फिर घणी आवड़ी। अब ई ढाळे री बा हांडी बणावणी तैयार करी है। और महाराज बी कुम्हारी है जो चाक चालू करियो है और हांडी बणा है, बीने है जो बढ़िया पका करके बीने दी है और कह ले हांडी घर पा आई और चूल्हा पा दी चढ़ाई। एक तरफी के खीर बणाई, एक तरफी राबड़ी बणाई। अरे। अब श्रवण रे बाप रे घर देणो घणो ही हो। अर बाखड़ी बाखड़ी गायां रो दूध हो जको, की मां 3-4 किला घाल, अर वनस्पति चावल चोखा बढ़िया फर्स्ट क्लास, अर महाराज घाल र मां खांड घाल, अर चोखी खीर बणावती। एक पासे है जको हाव खाटी छाछ, जकी चौमासे रे मां पलड़ो खूंखावे नी, ज्यूं खूंखावे जिसी। अर महाराज गुजरात वाली बाजरी, जकी ऊधो फाडो दळियो दळ, अर बी पासे बैठी बा वो है जको बी ढाळ रो काम करे, राबड़ी आळो, अर एक पासे जको खीर करे, अर हमें जको पहल पोत बोवणी बटाए जगह, उसरे हूँ करे, अर काई बात बणाए जको। क्या जाणे? आभार कहूँ सा। अरे पहली थाली राब की रे भाई, पहली थाली राब की ले ससुरे ने चढ़ाई है। बोले भक्त भगवान की। अब पहल पोत भगवान जी बा मोहणी बटे जका सुसरे हूँ करे। अरे। पहली थाली के राब की ले सुसरे ने जलाई है। मोटूड़ी कानाली है जको थालियां राखती। बात उड़ाओ दाई। हाँ। ए महाराज, गुड़गुड़ी कर, अर हुसरे ने पकड़ा दी। अर बीसी री बीसी दूसरी थाली जकी गुड़गुड़ी कर हासू ने जलाई है। अर तीसरी थाली है जकी सरवण ने पुरसण लागी, अर का मिरियो ई बस गई। तीजी थाली खीर की ले पति ने जलाई है। अर हेवा करे महाराज। अर चौथी थाली के खीर की ले आप सरकाई है। लगायो भोग, क्योंकि पाछे लारे जको 2-2.5 किला खीर बच जावती, अर एकली गोविंद नमः नमः कर जावती, डावड़ा हाथों जीमती। अर खाई भी हाथ रबड़ को चोखो आवे महाराज। पहली थाली के राब की ले सुसरे ने जलाई है, और दूजी थाली राब की ले सासू ने जलाई है, और तीजी थाली खीर की ले पति ने जलाई है, और के चौथी थाली खीर की ले आप सरकाई है। अब महाराज कई दिन बदीत हुया, जण सरवण देख कर कियो कि तू म्हाने म्हाने जिमावे है का की तू ही जीमे है? फिर भी क्यों, पतिव्रता नारी हूँ, हूँ सबने जिमार बाद रे मां जी भोजन करण वाली हूँ। हाँ, सरवण मन में विचार कियो, देखो 20 दिन किया आपण तापण करी राज, देखो कितनी बढ़िया फर्स्ट क्लास गृहस्थ पाळे, और गृहस्थ की है जकी सेवा करे, और बड़ी भारी भाई या तो है जको हाँ, घर संभाल लियो। संभाल लियो महाराज। चतर है, वाह भी होता जी। जण महाराज, एक दिन भी सरवण देख और आप पिताजी रे आगे जकी मोटियों करी। बोले, क्या पिताजी, जक दिन लायो, जक दिन किया ही, आज थारे बींदणी देखो थे कांई ठाट बाट है, जका आपां ने सबने चोखी तरह भोजन करावे, टेमो टेम, सबने जको हुरजो बोले कोनी, गुरुजी केवता नी की माथे। याद रेवड़ी कांद ने नी, हैं? अमसम खेती कर, है जे ऋण। श्रवण रे जको पिताजी देख करके बोले, श्रवण के पिता सुन तू सुन मन म्हारी बात। कियो बेटा, आपणो घर है जो जमीन है, मैं देखा भाई छोरे रो घर बस जा बढ़िया है, बाकी तू है बठी रहण दे, बात ने ठीक ही है, आ चोखी है, अर तू ही ठीक ही है, दोनों ही ठीक ही होते। कियो पिताजी, यां कियां बात करो? आपां दोनों वक्त है जकी आ खीर कर कर जिमावे, बढ़िया फर्स्ट क्लास आपणी सेवा करे, घर गृहस्थी ने पाळे। जण पर श्रवण रे बाप ने झुंझला दी। बी कियो, बोले बेटा, बोले है श्रवण के पिता, सुन तू श्रवण म्हारी बात। अर थारे परण्या पछे बेटा खीर कोन्या लागी हाथ। थारे परणे रे बाद रे मां जे ई आबे रे हाथ लागे तो खीर ने हाथ लागे। म्हारे तो कियो है जो हगळा दांत पड़ गया ई खाटी राबड़ी। ए नख पैरवा फाट गया महाराज। जण महाराज। हाँ, जण के बोले है श्रवण कुमार थे सुणो पिताजी म्हारी बात। आंख्यां सूं थाने दीसे कोनी और के हिये में थारे कोनी ज्ञान। अर दोनूं वक्तां खीर खाओ थे झूठो ही करो अपमान। जके सूरदासां री जकी आंख्यां फूटोड़ी है मारे जको हियो है जो हाचो होया करे, थारे तो हियो ही फूटोड़ो है। हाँ, जण श्रवण रे पिताजी देख रियो रे बेटा, मैं आंधा मोड़ा घणा होया। म्हारी पहली सात बीसी गायां है जकी वन में चरावड़ी है। म्हाने राबड़ी रो और खीर रो ठा कोन पड़े? इतो ही तू म्हाने हमजावे। सात बीसी गायां बेटा वन में चराई है। अरे झूठ कोनी बोलूं श्रवण, मने राम री दुहाई है। अरे। हूँ झूठ थोड़ी बोलूं, म्हारे भगवान री शपथ खावड़ी है झूठ बोलने। अर श्रवण मन में विचार करूं, काल ने कोनी कुटल विद्या हुई सके। जण के दूजे दिन श्रवण ऐसी अकल उपाई। आपरी पुरसोड़ी थाली के पिता ने झलाई है, अर पिता वाली थाली श्रवण आप सरकाई है, अर मारियो हबड़को जको खाटी राबड़ी लखाई है। राजा फाटकी महाराज भी खाटी राबड़ी में जो खीर रे बड़ा हबड़को मारियो जोर। हाँ। अरे अर श्रवण मन में विचार करियो, बड़ो हत्यारण बहुत बड़ो भारी जुल्म कर दियो। जण श्रवण के जा जा ए हत्यारी नार तेरी कटोलाई है, अर अंधे मायर बाप जका ने तैं आ राबड़ी खिलाई है, अर पावेगी करनी का फल, अर जैसी तैं कमाई है, जैसी तैं कमाई करी, इसा तने फल जरूर मिली। क्यूं जाण पड़ी अणजाण में, जाणते थके अर तू अणजाण बण गई। हाँ, नरक को रस्तो ले लियो। तैं नरक रो मार्ग लियो है। क्यूं जाण पड़ी अणजाण में, अरे तेरा करया कर्म सब लागे, क्योंकि जका तैं कर्म कर लिया वे लागू हुई थारे। अरे श्रवण सा बेटा संसार में कोई हुआ ना होसी आगे। श्रवण बिन कह तू 20 दिन यूं कही हूँ पीर जाऊं, आज हाल हूँ तन पुगा रिया, इसी हूँ राखूं कोनी। तो काई कहे? क्या मान गया सा? हमार क्यों सुना? अरे तूने कीना है मोटा ए पाप, अरे अंधा भी तू माते सताया तैं, नारी सताया तैं, नारी। ए जी, ए जी सताया तैं, नारी, तू की करणी रा, तू की करणी रा, भोग भोग ले नारी। अरे भक्त और भगवान की जय हो। श्रवण बिन कहे कि तूने कीना है मोटा पाप, अंधा पितु मात, अरे सताया तैं नारी, अरे तू ई करणी रा भोग भोग ले प्यारी। श्रवण कहे कि तू चाले तो चाल, देऊं तने घाल पीवर पहुंचाई, अरे मैं करूंला अंधों री सेव जको बणे सो साई। मैं, मारा माता पिता आंधा है, अर रही खही जिंदगी मैं आरी सेवा करूं, कोई ठा मारो है जको ओ जुल्म करियोड़ो जको उतर जा। बाने पीवर दिया पहुंचाई, श्रवण आपरी पीर पहुंचा दे। और बाने पीवर दिया पहुंचाई, अर एक कावड़ ली बनवाई। मात पिता ने के उसमें बैठा कर तीर्थ की सुरत लगाई। और खाती रे घरे जाकर के और बढ़िया एक है जको महाराज कावड़ बनाई है। और बाजार हूँ है जको बढ़िया मुलायम ओडिया ला, और माता पिता ने बा ओडिया रा मां बैठा, और श्रवण उभराणे पगा, और तीर्थ यात्रा रा माथे निकले। अरे वाह रे बेटा महाराज, ऐसा होवे बेटा। तो पहलो तीर्थ, हाँ, पहलो तीर्थ श्रवण हरिद्वार रो करे है। और कवि काई कहे? कह दो। आभार। अरे हरिद्वार से होया रे पार के ऋषिकेश में गोता लाया। अरे हरिद्वार से होया रे पार के ऋषिकेश में गोता लाया। आ गया बकरी काया सुगरी भागीरथ पाती स्नान। अरे चारों धाम समाप कियो, सेवा बलि रो मान बढ़ाया। अरे अंत सप्त का एक करके लोकोत्तर का काम करा। राजा सगर के 7000 भाई पपल मुनि के पास मर्या। मरिया। आ मोरध्वज के रतन कंवर ने सत पिता का लिया निभा। अरे आजकाल दुनिया में भाइयों सत किसी में रह्यो ना। अरे बाकी तो सत एक रह्यो है, वो गोडों में रह्यो समा। अरे उठत बैठत सभी कहत है, सत गोडां को निकल्यो ना। आ गोपी राम सुबह शाम भाई आठ याम हरि के गुण गा। ल्यावो प्रभु की भक्ति ध्यान में, ल्यावो प्रभु की भक्ति ध्यान में, यूं पाप पुरब लागे रे। ल्यावो प्रभु की भक्ति ध्यान में, यूं पाप पुरब लागे रे। सरवण सबिता संसार में कोई हुआ के होशियार रे। ओ कोई हुआ ने होशियार रे, कोई हुआ ने होशियार रे, कोई हुआ ने होशियार रे, कोई हुआ ने होशियार। सरवण सबिता संसार में कोई हुआ ने होशियार रे। बोले भक्त और भगवान की जय हो। अब कहे के हरिद्वार से होया पार, अरे वो ऋषिकेश में गोता लाया। अरे के गया बदरी काया सुधरी, बन भागीरथ का किया स्नान। अरे के चारों धाम तमाम कियो, अरे वो सेवा में लियो हो मान बड़ा। अरे पूत सपूता एक पुत्र, अरे बठे नौ पुत्र का काम सरा। अरे के राजा सगर के 60,000 था, बे कपिल मुनि के पास मरिया। राजा सगर रे घणी 60,000 हा, पण मुनि कपिलेश्वर बठे गंगा सागर में बैठिया जो भस्म हुया। अरे मोरध्वज के एक ही बेटो, मोरध्वज के रतन कंवर ने, अरे सत पिता का लिया निभा। एक ही बेटो, पण महाराज पिता रो सत निभा दियो। मोरध्वज के रतन कंवर ने के सत पिता का लिया निभा। अर आजकाल दुनिया में भैयो सत किसी में रह्यो न ना। अर बाकी को सत एक रह्यो है, अर वो गोडों में रह्यो समा। अर उठत बैठत सभी कहत है, अर सत गोडां को निकल्यो जा। अर कह गोपी राम न सुबह शाम भाई आठ याम हरि के गुण गा। ल्याओ प्रभु की भक्ति ध्यान में, अरे यूं पाप पुरबला भागे। अरे श्रवण सा बेटा संसार में कह कोई हुआ न होसी आगे। अरे। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले राम जी।